जय जोहार संगवारी हो, छत्तीसगढ़िया संदेश म आप मन के स्वागत हे। संगवारी हो, आए दिन बाहरी आदमी मन ह छत्तीसगढ़िया आदमी मन ला मारत हे। ये एकर सेती कहत हों, काबर कि अधिकतर हमन न्यूज में यही देखे बर मिलत हे। जब जब हमन न्यूज कवर करे बर आथन, त देखथन कि जो बाहरी आदमी रहिथे, जैसे कि बिहारी हे, उड़िया हे, आन आन प्रदेश ले आए हे, ते मन अधिकतर छत्तीसगढ़िया मन ऊपर अत्याचार करत रहिथे। अइसने एक मामला आए हे, गुढ़ियारी के थाना म हमन खड़े हावन। यहाँ एक छत्तीसगढ़िया दीदी के साथ म बिहारी आदमी के मारपीट होए हे। का कारण हे, कैसे होए हे, आओ बात करथन। जोहार दीदी। हाँ, जय जोहार, जय छत्तीसगढ़। का घटना हे, कैसे होइस हे आपके साथ, तेला बताओ। हाँ, मोर नाम लक्ष्मी साहू हे, गुढ़ियारी से। दीदी, मैं हा एदे पितर खेदा करके आए हव, त लीपत रहे हव चूना में, थोड़ा से ओकर दुआरी में छटक गे, त ओ ह न गाली दे बर लगिस हे। त हमन बोले हन, "हो गे दीदी गलती, थोड़ा से छिटक गे।" फिर भी वो ह एकदम गाली दे लग गे। फिर हमर लइका ह बोलिस हे बे कि हो गे आंटी, गलती हो गे, छटक गे। तो ओखर लइका, ओखर आदमी सब झन एकदम गाली दे बर लग गे। हाँ, फिर का बोलथे, फालतू बात मत कर, गाली मत दे, ऐसे करके। तो एकदम वो मन, अउ एक ओकर आदमी ह आके फिर मोर बाल पकड़ के अउ मोला मार के गिरा दिस नीचे, घिल्ला गे। जेन आप ला मारिस तेन आदमी हरे? हाँ, आदमी हरे। अच्छा। वो औरत के आदमी हरे। हाँ, हाँ। फिर लइका मन ह मोर माँ ला मारे हस करके दौड़िस, पर लइका मन कुछु नहीं करे। वो मन तो पूरा तीन चार झन रहिस हे। हाँ। मोर लइका मन पढ़े लिखे शिक्षित हरे दीदी, ये सब ला समझाथे मोर लइका मन ह। हाँ। हाँ, वो ह फिर भी वो आदमी जात मन ह, अब्बा मन ह, ये सब ला मामला ला रफा दफा करके हमन घर अंदर घुस गेन। हमन ला पता नहीं रहिस हे, काबर कि हमन ये कानून कायदा ये सब ला थाना कचहरी नहीं जानन। फिर भी ना, ओ मन ह तीनों कोई सोचिस हे कि ये मन तीन झन हे, तो लइका एक औरत आदमी तो नहीं आगे पीछे। तो ओ मन ह तीनों कोई ना रिपोर्ट करे बर आगे, हमन ला पता च नहीं रहिस हे। मोहल्ला में पता चलिस कि ओ मन तीनों रिपोर्ट करे ल चले गे हे। तब हमन आए हन दीदी, फिर इंजाम लगात हमर लइका मन ऊपर। हमर लइका मन ह तो पढ़े लिखे हरे, कभी कोई ला साले बे नहीं कहे, तो लेडीज मन ला कैसे मारही? ओमन तो लेडीज के सम्मान करथे मोर लइका मन ह। हाँ, पहली ले हाथ उठा भी लिस अउ रिपोर्ट करे लागे, काबर कि ओमन सोचे नहीं रहिस हे कि ये तो क्रांति सेना में जुड़े नहीं हे, अकेला हे लेडीज, दू झन लइका हे। लइका मन तो सीधा साधा ये सब ला जाने ही नहीं। तो बस यही ये करे बर रहिस हे, फिर हमला पता चलिस, यहाँ आए हन दीदी। फिर यहाँ रिपोर्ट में लिखा दिस कि ओकर दोनों लइका ह डंडा से हमन ला मारिस हे, लोहा के डंडा से, अउ मुड़ में मोर फूल गे करके भी रिपोर्ट में वो लिखा हे। अउ नाइटी ला देखात हे चिरे करके, नाइटी ला देख, नाइटी मोर से चिरइस हे अउ मोर ब्लाउज ला भी चिरे हे वो ह। हाँ, मोर ब्लाउज ला तो दोनों एक दूसरे, फिर लइका मन बीच में कहाँ आथे, तो लइका मन के लिखा दिस हमला फंसाए बर, काबर कि वो सोचे नहीं रहिस हे कि वो अपन फंसने वाला हे तेन ला। हाँ, फिर हमेशा देखे हव कि सच के ही जीत होथे, बुराई के नहीं होय, चाहे देर से ही सही, पर हमर ही जीत होइस हे दीदी। जेन आपके ऊपर हाथ उठाइस हे, तेन आदमी के का नाम हे? वो आदमी के नाम हेबे सुरेश गुप्ता। अच्छा। हाँ। गिरफ्तार करिस पुलिस ह? रखे रहिस, हाँ, गिरफ्तार करे रहिस, यहाँ बैठाए रहिस हे। फिर हम ह एक बार ओला आखिरी मौका देत हन करके मान मनउवा करे हन, काबर कि वो तीन चार बार हो गे तू तू मैं मैं। तो शुरू में तो करत रहिस, फिर भी हमन चुपचाप रह जात, लेकिन धीरे धीरे ओकर तेवर एकदम बढ़े लग गे। अउ अभी इस हद तक चल गे कि वो मारे लग गे। हाँ, तेवर ओकर एकदम ज्यादा बढ़े, फिर भी हम कब से होथे आपके साथ? 4-5 साल से ऐसी करत। हाँ। तो आप ला कैसे पता चलिस, आप कैसे आए छत्तीसगढ़िया क्रांति सेना के पास, कैसे आए आप? छत्तीसगढ़िया क्रांति सेना के पास ना, या मोर लइका से परिचय होइस हे, दोस्त मन से या दीदी मन से फिर बैठक होइस, तब पता चलिस हे हमला। अउ ये तो मैं भी, लइका तो बोले क्रांति सेना में छत्तीसगढ़िया गढ़ में मतलब जुड़े हन, ये डरना नहीं है, काबर कि वो ह बीच में और मोला गाली दे रहिस हे बे, तो मोला गाली दे तो मैं लइका मन ला डर के मारे नहीं बताए, काबर कि लइका मन ह मोर पढ़े लिखे, मोर गलती भी नहीं रही, फिर भी मम्मी ह मोरे गलती निकाल देथे मन ह, फिर भी मैं ह लइका नहीं बताए रहे हूँ। तो मोहल्ला में छोटे छोटे लइका मन ह लइका ला बता दिस कि मम्मी ला तोर लड़िस हे करके। फिर मोला पूछथे लइका ह कि अउ लड़े रहिस हे? हाँ, लड़े रहिस हे। तो काबर नहीं बताएस? फिर बोलथे मोला, अब के बार लड़ही तब बताबे हमन ला, काबर कि हम क्रांति सेना में, हमर पूरा छत्तीसगढ़ हे हमर, ऐसे करके ना। तो मैं भी नहीं सोचे रहे दीदी, आज देखे हो ना, तो आज मैं एकदम, माने छत्तीसगढ़ में ही रह के आज मैं एकदम गर्व से हूँ कि आज मैं अकेले रह के, अकेले नहीं हूँ, आज मोर बहुत पूरा सब साथ है छत्तीसगढ़ के लोग। का विधवा होना गुनाह है? विधवा है करके आंख बंद करके रेंगथे, कहीं धंधा म जाना है तो निकलथो तो दरवाजा बंद करथे, पर्दा बंद करथे, तो का गुनाह है? विधवा होना गुनाह है संसार में? का मैं एक हूँ जो विधवा हूँ, अउ कोई नहीं है? सब तो बोलथे कि आगे पीछे सबला जाना है, फिर मोर साथ ऐसे काबर? ये जो आए है। ये मामला ला छत्तीसगढ़िया क्रांति सेना संज्ञान में ले हे। दीदी हा का कही, तेन ले बात करबो। दीदी। छत्तीसगढ़िया समाज एक होवत जात हे, आप देख सकत हव। अउ जेन बाहिर ले आए हे, मन करत हे, ओमन ला भी बोलना चाहत हव, बाहिर ले आए हव, खावत कमावत हव, तेकर से हमन ला कोई तकलीफ नहीं है। जतका भी बाहिर राज्य ले आए हव, सुंदर खावव कमावव, कोई तकलीफ नहीं है। लेकिन अत्याचार करहू, कोनो हमर छत्तीसगढ़िया भाई बहिनी ला तकलीफ दुहू, तब फिर हमन नहीं छोड़न। कहिथे ना कि भागे लागही, त अइसने करहू हरकत, तेकर सेती हमन ला केहे लागथे कि तुमन ला इहाँ ले भगाए लागही कहिके। काबर कि खाए कमाए बर बहुत झन आथे, अउ हमरो प्रदेश के मन बाहिर में जाथे, ओकर से कोई तकलीफ नहीं है, लेकिन हमर प्रदेश के मन बाहिर में जाके अइसने हरकत करत होही का? तो ये सब चीज बंद कराओ। बाहिर वाले मन ला भी मैं समझावत हूँ। अब छत्तीसगढ़िया क्रांति सेना आ गे हे अउ दोबारा ये सब चीज अब नहीं होवय। अब बहुत हमन आवेदन निवेदन कर डरे हन, अब सीधा घर में घुस के अइसने आदमी मन ला मारे के बुता होही। मैं ये कहना चाहवत हूँ कि हमर छत्तीसगढ़ से जो भी बाहर जावत हे, जिए खाए बर जाथे ओमन, ओमन जीते खाथे, लेकिन यहाँ जो आथे बाहर परदेसिया मन, ओमन कमाए खाए बर आथे अउ यहाँ आके अत्याचार करथे हमर छत्तीसगढ़िया दाई बहिनी मन ऊपर। तो ये अब नहीं चलने वाला कि छत्तीसगढ़िया क्रांति सेना हावे अब यहाँ छत्तीसगढ़ में, है ना? तो जो भी ऐसे सोच रख के चलत हे कि यहाँ कोई सुनने वाला नहीं है छत्तीसगढ़िया दाई मन ऊपर, तो ओकर सोच गलत हरे। हमन हवन जोहार छत्तीसगढ़ पार्टी अउ छत्तीसगढ़िया क्रांति सेना, ओकर मुंहतोड़ जवाब देबो हमन। संगवारी हो, जल जमीन सब हमर हरे, फिर भी हमन ला हमर अस्मिता ला बचाए बर हमर लड़ाई ह असने जारी रहिथे। कभी कोई बिहारी आवत हे, कभी कोई उड़िया आवत हे, आन आन प्रदेश ले आवत हे, अउ हमर ऊपर असने अत्याचार करत हे। का ये सही हे? भाई, यहाँ कमाए खाए बर आए हे, कमाए खाए, लेकिन यहाँ गुंडागर्दी जब करत हे, तो ये तो बहुत बड़ी बात हे। अउ ऐसे इंसान के साथ में जेकर आगू पीछू कोनो नहीं हे, बेसहारा देख के डरवाए के बुता करत हे, त एकर बर अभी सचेत हावे छत्तीसगढ़िया क्रांति सेना हा, जेन लगातार अइसने बुता करत हे। अउ एक समय आही कि बाहरी आदमी मन ला भागे ला पड़ जाही। अइसन वीडियो ला देख के आप मन का कहू, अउ इकर बर दीदी बर का राय देहू, आप मन कमेंट जरूर करहू। जय जोहार, जय छत्तीसगढ़।